माँ, के करण लाग रहे हो? खड़ी हो पहले तो। के बात होगी? खड़ी खड़ी बात कोनी होवे, इतनी बार भी खड़ी कोनी रह सके। बैठना चाहिए पहले ही ने। के आग लागी? मैं न्यू कहूं थी, चून दे दो ने, रोटी बना के खेत में जावांगे फिर। रात लग गया थमने, आँख खुली कोनी, भूख लाग गई। हमने तो भूख ना लाग रही, थारे बेटे तड़के के खेत में जा रहे हैं, उन्हें तो भूख लाग आवे है। थमने तो क्यां ना लागे थी, कौन से डब्बे में तै के खत्म करे, राम जाने। माँ, कुछ ना खत्म करया, सारी हाणे बेईमाना मत राख्या करो। तू तो किमे खावे कोनी, पाणी पाणी पर जिंदा है, तेरी देही बताण लाग रही। इसी इसी आई थी ब्याह के ल्याई जब, अर इब देख, ना खाट पे ना बड़ती ना पीढ़े पे। थमने बेरा है, बीमारी की देही सै, उस वजह तै हो रहा है। खाण पीण ने के न्यारा। माणस ने हाड भी जुड़ जाया करे माणस के, तेरे की ढाला पड़ा है कोनी, खाया पिया लाग रहा है यो। ठीक सै माँ, तड़के तड़के क्यों बहस करो, एक बार यो चून दे दो, वो बाट देखते होंगे। के बहस करो हो? मैं तो कित्ते वो ना करती। आज तै तेरा बिटोड़ा में जाणा बंद सै, मन्ने बेरा तू लीलू की बहू गेल बतला के आवे है, ओड़े तै सीख के आवे ये बात। तो काम ए करण जाऊं माँ, 2 मिनट किसे तै बोल लिए तो के बात होगी? चुप होवे। मैं तो चुपे हूँ। एक बारी दे दो चून, आड़े थाम सुणाओ, ओड़े थारे बालक सुणाए जा। तुम्हारा हूँ मैं। और बात सुन लिए, काल की ढाला जे रोटी बची पाई तेरी आंगलियां ने काटूंगी। तो एक बहुत मेहनत तै आवे यो नाज। ताई तो जबान हल्ले है, यो खत्म हो गया, वो खत्म हो गया। एक के रोटी तो फालतू बनी थी माँ। क्यों बनी थी? एक रोटी कम बन जा, जी लिकड़ा है एक टाइम थोड़ा कम खा ले तो। ठीक सै माँ। नू सोचा आज जे पाथ के गेर दे सारा चून। म्हारा तो कित्ते जी ना लिकड़दा, पर चल आऊं हूँ मैं। अरे जबान ना बंद रखा कर थोड़ी। मंजीता, आ जा बेबे, ठा ले टिफिन। हाँ, आ गई जीजी। चल बेरा सै, अड़े देखेगी फिर भूलेगी। तो इब तो रोटी तो लेके जावां हां। चाहे किम्मे कर द्यो, उन्हें तो सुनाण तै मतलब होवे है। ठीक सै, कै रोटी घाल लिया टिफिन में? आज तो जमा तीन तीन रोटी बनी बेबे। अपनी बच गई? अपनी कड़े बच गई, दो रोटी बच रही सै। वाए बात है, एक एक खाणी पड़ेगी आज। इसा भी होया करे के किते कि रोटियां का चून भी नू नाप के दिया जाए कि इस चून में कितनी रोटी बनेगी। इस घर के तो उसूल ए न्यारे सै, अपने बिरड़ा किम्मे सहारा कोनी। चाहे तो वो दोनों भाई कहवैं, उनकी तो माँ सै, उनकी तो मानेगी। जीजी, मेरा बाप तो देखण आया ना, जब बेरा ना के देख के गया था, आए क्यूकर पसंद कर गया? तू तो उरे ही थी, तन्ने भी किमे ना बताई। ए मेरी कित इतनी हिम्मत थी जो मैं इसका आगे कुछ बोल जाऊं? तो आपां दो हो रही हां, जब ये ना बोल पांदी, और जब तो मैं अकेली थी। ठीक सै जीजी, तेरे तो फूट रहे थे, तन्ने मेरे और गैल फोड़ दिए। बेबे, मन्ने क्यों सुनाण लाग रही सै तू? पंचायत खत्म होगी कि ना होवे? वे जिंगड़ ओड़े बाट देखण लाग रहे भूखे। हाँ, जावां हां माँ। और टिफिन में के घाल्या है? माँ, मन्ने ना बनाई आज रोटी, मेरा नंबर कोन था। कै रोटी पोई है? माँ, छह रोटी सै। किसने कही थी छह रोटी पोण की? और सारी घाल ली होंगी? ना माँ, दो छोड़ राखी सै। और छह रोटी में होवे के है, तीन तीन बांडा होंगी, चार चार रोटी खावे हमें, आधे भूखे तो उए रहेंगे। मन्ने बेरा मेरे बालकां का, सारी उम्र थमने ना पोई, मन्ने पो के पाले हैं। माँ, खेत में काम करे जब घणी भूख लागे है, ज्यां करके चार चार रोटी तो घलवाए दिया करो। किमे घणा ज्ञान नहीं देण लाग रही है। तू बताओगी मन्ने, अक किस टाइम कोड़ में कै रोटी घालनी है, हैं? जे इतनी मेर हो अपने खसमां की तो खुद टाल कर देती खाण की, अपने हिस्से की घाल देती एक एक रोटी और। माँ, फिर एक एक रोटी में के म्हारी भूख मिटे है? और मन्ने खा ल्यो, मिटे है। ठीक सै माँ, जावां हम। एक ने तो खा खा चर्बी चढ़ाए राखी है, तू और उसकी पैड़ा चाल पड़, नाज के गेड़े दे राखो। माँ, सारी हाण ताना देना जरूरी हो है के? घणी मत बोल्या कर, कदे तू इसने देख के नू बोलती हो अक मैं जिठानी बन गई, तने कुछ ना कहूंगी। ना, ना। इन लत्तड़ां ढंग से धो लियो, कदे मार मार बुरश पाड़ ले, हाथां तै रगड़िए। ठीक सै माँ। ठीक। दो फांदे पहले उल्टी आ लियो। जीजी, तन्ने इतने साल क्यूकर काट दिए इस घर में? मेरा तो एक साल में ही जीना दूभर हो लिया। तो बेबे, कड़े जावां, कोई इलाज सै? घरां बैठे भी काम ना चालै। बोल दे, रोटी खा लेंगे। सुणो सो के, आ जाओ, रोटी खा लो। एक बात सै भाई, तावली सरक आए घर तै थाम भी। भूख लाग रही भाई कसूती। तो घर नै 70 काम हो ज्या सैं। कित्ते को काम संगवांदी नै, हो ज्या तन्नै 70 काम। हम ना करदे तो और कौण करै काम? जा ना, जाणू सूं तन्नै जिसे काम आवै सै। आ ल्या जा, अंतर बटा ल्या जा। रहण दे ना भाई, तू रोटी खा ले ना। हम खा गए। ना थारी माँ। भूख लाग रही है। अरे फालतू की बात, के ल्याई हो? रोटी चटणी सै। कुतरा भला हो जा तेरा, फूकै के भीतरला, रोज चटणी खा खा के भीतरला जळ लिया म्हारा तो। तो हमनै कहण लाग रहे, तमाशा बणाण लाग रहे, थारी माँ नै कहो जाके। के कहूँ माँ नै? अलमारी में तै काढ के देवै जबे बणै। के कढवावैगी माँ तै अलमारी में तू? यो सामान अपणे बथुआ तोड़ ले जा और नहीं तो रायता बणा ल्या और गेर के लासी में लाल मिर्च भी कामयाब हो जा रही है। कुछ ना बना। भाई, आज तो खा लिया, कोई बात कोनी, घर नै चाल के देखां दे, मन्नै तो लाग री भूख। अरे के खागा मेरे यार, बासी टिकड़ां का, इसी ये रोटी लाई होंगी, ऊपर लाल मिर्च चटणी। यार, 3 घंटे हो गए काम करते नै, बता, इब तो कमा रहा, यो ना तो खा ले। जिसमें तीन तीन रोटी है, चून भी इतना दिया था, कितनी बणा ल्यावां हम सब्जी? सब्जी के रपिये देवे है कदे? अर यो बथुआ तोड़ के लेके जावां हां नै, इसमें भी नू कहे घणी लाकड़ी फूके है चूल्हे पे, वे भी कोना फूकण देती। घणा माँ का खोट ना काढ्या करो, बढ़िया मैं बताऊं बात थामनै, ठीक है? थारी गलती देखो है कोन, थाम के करो के नहीं करदी। हाँ, सारी गलती म्हारी ए है। हम बोलदे कोनी उनकै आगै, या गलती सै। अरे बेहूदी रांड, तेरे तै फालतू तो कोए बोलता भी कोनी ना, हैं? तू सूधी छिपकली। रहण दे, बैठ जा, खा ले। कोई बात ना भाभी। तैयारी क्यों ना कर लो, इस घर तै पैंडा छूट जावे, तम भी खेतां में माटी में माटी होई जाओ। तो के करूं इबे? इस माटी तै और जोड़ होए सां। ठीक है। बड़ तै फंस गया मैं तो, भाई तै भी कह ली, बाबू तै भी कह ली। बात मैं तो अपने लत्ते धोऊं। तो मैं के बात कर लूं, मेरे तै कौन सी ये सुणाई कर लेंगे? खा लो रोटी। कोई बात ना भाभी, तू कर ले, ले हम खा ले रोटी। मूली पाड़ ले दो चार वे। आ लाड़ खड़ी खड़ी। यार, रोज लाल मिर्च खाई जा सोनू, तन्नै बेरा है मेरे यार। भाई, के करां, इब कहना जिसी चाल रही है बस। ओ कलम वाला, लुगाई का गुलाम ना होवे। दाब मार रख्या कर बेहुदा लुगाइयां नै, ठीक चालेंगी, ना सर के ऊपर कूद जाएंगी, समझ में आई बात है? तू तो भाई भाभी के सर पे इस ढाल चढ़ रहा है, जणे तो माँ तन्नै रोज गाजर मटर की सब्जी बणा बणा दिया करती। भाई, इसी दाब के मां ना हो है, जी ढाल माँ बाबू के दाब में है, इतनी दाब रखना चाहो के? खा ले फिर तो रोज मटर पनीर तू भी। माँ नै तो बसा दिए। रोटी है ना जो, ये मिलना है वो है घणा ठीक सै। मैं न्यू कहूँ, माँ नै तो बसा दिए, ना ये खुड भी बिक ज्या, समझ में आई? माड़ी मोटी है ना, बरकत करया करे घर में। अपणे खातर कंजूसी बरतै सै माँ, वा के सोना ही मंडेर नै सर पर धर के ले जाएगी। तो इसी कमाई का के करेगा भाई, खाणे नै भी ना मिले ढंग तै टेम पे। और कोई माणस खागा? ये चटणी रोटी है भाई, खा ले। तो फिर ये तो मन्नै भी कही थी, तो इनकी कमी में आई है। इनकी कमी में क्यों आई? माँ नै दिए ना होंगे। अरे नीत में फर्क है, मेरी सुसरी कढ़ी बणा लिया, अर बता गेर के लासी में बेसन नै बता, हैं? यो बथुआ जा नहीं बणा लिया, अर ये हरा साग रहा, यो बणा लिया, अर सरसम के डाखले को तोड़ के ले जाएगा इन पे, और फिर तू इनकी मेर लेण लाग रहा है, के तुक सै तेरा? बाबू, मैं शहर में कोचिंग ले लूँ, एसएससी की भर्ती चल रही है। भाई, कोचिंग में पैसे लग गया करें? पैसे तो लग गए हैं बाबू, 3 महीने का कोर्स है। अच्छा। हाँ। मैं देख, मेरे धोरै तन्नै बेरा सै, तेरी माँ सारा कब्जा करे रहे। आण दे, मैं कह दूंगा। माँ नै कह दे, माँ धोरै लेके दे दूँ। हाँ, देखा ना, कह के देखूंगा, सै तो इसी है, पर मैं कह के बुलाऊं, देखा। ए, सुणै है के? इब्बे ताईं तो सुणै ए सै, आगे की बेरा ना। के बिजली पड़गी? बिजली तो कुछ ना, यो छोरा न्यू कहे, मैं एसएससी की कोचिंग लूंगा, पैसे चाहिए हैं, दे दे के मैं। क्या ही नौकरी खातर पीसे चाहिए भाई तन्नै? एसएससी की भर्ती चल रही है माँ। के हो सै वो? 3 महीने की कोर्स की फीस। अरे, क्लर्क की नौकरी होया करे, सरकारी नौकरी। के मैं थोड़ा बहुत पढ़ लिख लेगा तो किते टेस्ट टूस्ट पाड़ देगा के मैं। टेस्ट पाड़ेंगे ये। खुड पाड़ने हैं बाबू इसने, किसे टेस्ट पाड़ा था यो। भाई, जितने के लगाओगा ना तू, ओड़ा कोचिंग काचिंग में देगा, इतना अपने खुड्डां में कमा लेगा साल में, के काटेगा? और फिर रिटायर आके फिर इन खुड्डां में लागना, तो बखत तै क्यों ना लाग ले? माँ, दुनिया के बालक लग गए हैं इतनी इतनी मेहनत करके, मैं भी एक 3 महीने उसमें लाग जाऊंगा। पक्की गारंटी सै? पक्की मेहनत करूंगा कती। रहण दे, मेरा जामेड़ा मन्नै बेरा है, जिसा करवा सै, कोई जरूरत ना है। भाई, वो तो देख, ठीक है, साल भर की कमाई उन्हें तू फीस में दे देगा, हैं? ओ बाबू। अपने इतनी जमीन रही, इस समय ना कमा खा लेंगे, क्यों किसे की नौकरी करे है? बता। माँ, दे दे इन्हें पीसे, इसका बहम साला गिर जाएगा यो। पेडे पे लागे रपिये, तन तो कह दी, दे दे, पकड़ा दे। तुम्हारी तनख्वाह मिल लगी जब उल्टे कर दूंगा। हाँ, तनख्वाह मिलेगी जब, मैं न्यू कहण लाग रहा, क्यों किसे की नौकरी करे है? तेरी माँ ठीक कहे है। कद मरी सासू अर कद आए आंसू। सासू ए तो ना मरती है, इके तो पीसा की लाग रही से। तो बिना पीसे कौन सी नौकरी की वो तैयारी करवाओगा बाबू? तो फिर जरूरत के से? पहले रपिये देगा, टक भिड़ांदा जागा, तड़के जागा, सांझ ने उल्टा आओगा, बस का भाड़ा न्यारा लागेगा जाण आण में, टाइम खुंडेगा वो न्यारा। मैं तन्ने कहूँ, दूध 80 रुपए किलो है, डेयरी कर ले, फायदा में रहेगा। भाई, काम तो सारी उम्र करना है, फिर ना नौकरी मिलनी तो, ना नू करोगे तो फिर। नौकरी जितनी तो लासी बेच लेंगे, बावली बूचा का, गर्मी आवे। तेरा बाबू लाग रहा नौकरी, तेरा दादा लाग रहा था, तेरे नाना ने करी नौकरी, तेरे मामा और कोई से लाग रहे हैं? बढ़िया खा कमा रहे हैं ना। खा कमा रहे हैं। फिर? देखिए, इतनी सारी म्हारे धोरै जमीन रही है। अरे, घर के मालिक सां हम, क्यों किसे के नौकर बणां? तू बावली बात कर रहा है। ना, ना, ये तो नौकरी करेंगे, तू समझा कोनी स्याणा। इन्हें बाबूजी बन के कुर्सी पे बैठना है, ठीक, प्रेस की पैंट पहननी है इनने। उरे माँ किमे काम कह दे ने, जब तो जवाब देते इनका जी लिकड़ जा, ओड़े बिराणे माणस ने हाँ जी, हाँ जी, बाबूजी, बाबूजी कहेंगे ये। मैं जाणू इनकी बात। अरे मैं तो न्यू कहूँ, इब के पढ़ना पढ़ाना रह रहा है, यो छोरा ठीक है। पढ़ाई पढ़ूई होया करे, बालक बुलक ब्याह जा उससे पहले, आगी समझ में? ब्याह पाछे के छोरा भी इब्बे लग गया है, उसका भी ब्याह हो लिया था, दो बालक हो रहे हैं उसके। अरे तो फिर तेरे उनका जमीन क्या है? उनका और रहत रहे। कै किल्ले जमीन से उनका? तने जरूरत क्या की से? 2 कनाल जमीन ले रहे हैं, वे तो करेंगे दूसरा ही गुलामी। हाँ, बेच के लगवाया है, वो भी कड़े रहेगी, इनका बेचे अजीब लग गया। वे भी खत्म। भाई। और मैं तन्ने कहूँ बेवकूफ, नौकर ना बन, मालिक बन, मालिक। मालिक बन। डेयरी कर। आप जहाँ सोचांगे, तू इब घणी वो ना करे, चिंता ना करे। जा, ए भाई खेतां में जाके संभाले। जा, प्याजां की पौध लगवाई थी ना वे परसों, संभाले उन्हें, जा। काम कर लिया कर दोनों का। समझाइए मेरी माँ ने, मान जाती। तू जा गायब। चा बना ले माँ खातर एक कटोरी। ए, चा खातर दूध तो माँ ए काढ़ के देगी। स्लैब के ऊपर धरया गिलासी में चाह का दूध, तेरे बाबू का ही बना दिया आधा कपेड़ा, यो भी पी लेगा। आधी गिलासी दूध में के हुआ सै? एक कप चाय भी सुथरी ना बने। 1.5 कप चाय बनानी है, बन जाएगी, जाओ। मेरी आधी। हाँ। माँ की पूरी बना लियो। यो ना पिया करे घणी चा चू। स्याणी, मैं एक बार बारणे डांगरां कानी जा आऊं। इब चाह बना के ल्याओगी, खर्चा करवाण का, नाश करवाण का ठेका ठा रखा तने? कोई बात ना, उड़े पहुंचा देगी जब। एक चाकर गैल गैल जाओ, तेरी चाह पहुंचाण, पी के चल जिए दो घूंट। ले भाई, तू सारी हाण मेरी गैल क्यों सींग फंसा के रह? कोई राह की बात कह दे, तो उन्हें वा भी ना माननी। दिखे से मेरे सींग? दिखे से, तेरे सींग तो ना दिखते, अर चुभे से न्यारे। उड़े पहुंचा दिए। इतना निकम्मा कुणबा सै, काम की कह के कोई राजी नहीं। जिसने काम की कह दो, वो ही बहाने लेके, ओडे लेके भाज जा सै। भगवान। अरे जीता, चाय बनाई थी तूने, दो घूंट भी फालतू ना बनाई। जीजी, दो कप तो फालतू कदे घर में चाह बने है के? ये तो शाम का टाइम हो रहा था, कह देती माँ ने, थोड़ा दूध फालतू वो कर दे रे, ये ताला मारे रखे सब क्या है के? चाहे रात हो रही हो, मन्ने तो सबकी चाय बनाने की कही थी, अगले ने दूध दे इतना काढ़ के दिया, तो उसमें मैं क्या कर सकूँ हूँ? बेबे, ये तो जी नाराज से हो गए, नू थोड़े काम चाल लगा। तन्ने बेरा है, दो घूंट चा खिंड गई ट्रे में, इसके ऊपर भी इतनी सुना दी कि मत बूझे बात। मैं तो आगे थी है ना, चाय भी ट्रे में ना धर के ले जाऊं, दोनों हाथां में पकड़ के लेके जाया करूंगी। ए बेबे, तू चाहे उसके पैर धो धो पी ले, उसने बहाना चाहिए लड़न ने, वा तो लड़ेगी। जीजी, कति उसके हिसाब से चाल रहे हाँ, इब भी लड़ेगी ने, तो फिर वा बस की भी कोना किसे के। तो बेबे, इसका इलाज के है, नू तो बता दे तू। आपां ने तो जुकर कहेगी ना, नू चलना पड़ेगा। और नू चलदे चलदे भी वो टिक जा ना, तो भी बहुत से, वो तो फिर भी कोन टिक रही। इसका इलाज किम्मे कोनी, तेरा लोग भी तेरी कोनी मानता, तो मैं के बताऊं? और बाकी देख, मैं तो न्यारे होण की कहूंगी, मेरे बस की ना है। बेबे, तू तो कह देगी, मन्ने तो ना लगदा म्हारा आला सुन लेगा। नू तो मत कर, अकेली मत छोड़। एक बात बता, क्यों ना सुनेगा? उसने किमे मिला है घर में? वो भी माटी गेला माटी हो रहा है, दो टूक भी ना मिलते ढंग तै। और फिर भी नू माँ की मेर लेवेगा ना, तो फिर लेवेगा। आराम तै बैठा के समझा, समझेगा वो भी। करांगे बेबे कोशिश, देखी जागी ना, तो सुननी तो लिखी राखी है, दो सुनाओगा तो चार सुना देगा। किसा तुड़का हो रहा? मन्ने सोची किमे है ना, वे मांगणी मुंगणी नहीं आया करे, वे आ रहे हैं के बेरा। माँ का एक पुराना शाल धरा है, ठा ल्याऊं के, वो दे देंगे। करेगी। तू चुप रह, किमे ना, इबे तो आती कोना, देख लूंगी मैं। तौली आ जाइए। हाँ, इब आई। ओ कभी राम बनी के, कभी श्याम बनी के, है चले आना प्रभु जी चले आना। बनी के, कभी श्याम बनी के, है चले आना प्रभु जी चले आना। तुम राम रूप में आना, तुम राम रूप में आना। सीता साथ लेके, धनुष हाथ लेके, चले आना प्रभु जी चले आना। भाई रे, इसने ना बजावे, मेरी सासू ने सुनगी ना तो तमने भी मारेगी अर मन्ने भी। और गीत ना गाइए जीजी। अच्छा। ले, दे दे थोड़ी सी, देख लिया ना तो उल्टा खोस ले जाएगी। इसने ओढ़ लिए जाडा में। और हाँ, तेरी माँ ने मंगवा के दिया था ना, ओढ़ लिए जाके। हैं? माँ। किससे पूछ के दई है? घणी चौधरण बन रही हो तुम। माँ, पुराना था जब दे दिया हमने तो। किसने कही है पुराना है? पाछले साल तो ल्याई थी संक्रांत पे। माँ, फिर जाडे हुए हैं, देखिए ये भी बेचारे अपने पेटा खातर तो हांडे है। अच्छा, और तू क्या खातर हांडे है? तो माँ, एक साल में क्या हुआ है? ओढ़ लेंगे ये भी, दे दो ना। ओढ़े खड़ी है अगली तो, दो दो ओढ़ेगी। माँ, ठीक से शाल ना देवे, नू कर थोड़ा सा चून दे दे, दो दो रोटी पो के दे देंगे इनने। अच्छा, तेरी बुआ के छोरे लागे है या? रोटी पो के दे देंगे। थमने खोण खिंडाण ते सिवाय किमे आवे है कि नहीं आता नू? ले ताई, बढ़िया सा दान दे ले, भतेरा नू कह के कित ले जागी और भतेरी मौज दी भगवान ने। तो मौज नुए ना होई, 10 नुआ की कमाई ते बन रही है, और थारी खातर ना दे राखी राम जी ने। आंगा लागे कमाते। माँ, गरीब का दान दियोड़ा के बेरा कित आगे आ जा, दे दे ने। आ रही है मेरे तो आगे, जिसी तम दोनों आ गई, दान करने का यो फल हो ने, तो मन्ने ना करना इस जन्म में दान। देख ले भाई, लुटा के मानेंगे सब क्या है ना। शाल देख, नया शाल, 350 का लाई थी पाछले साल, और अपनी बुआ की छोरी समझ के देने ला रही से। क्यों नाश करो सो इस घर का, हैं? माड़ी मोटी शर्म आवे से, के बिगड़्या इस मलंग का? अरे, कमा के नहीं खा सकता? तो फेर लगदा जो टांग लिया तने ढोल गल में। कोई नहीं, हम भी खुशी में ही आवा। अरे खुशी ने मार के छोरा हो रहा, खुशी में आवत तो कह दी। खुशी है यार, हम भी भोला का डमरू लेकर। खान पीन का लाड होया करे, दो रोटी ल्या दे रे। बता, नया शाल क्यों दे दी माँ का? रोटियां ते भी नाटगी थारी माँ। रोटियां नाटी तो इसका मतलब शाल दोगे। देख ले। तो बारणे देख ले इनकी। बारणे तो खाली ना खंदाया करें। ओ डट जा दानवीर, करण मन ना रहण दे, खाली ना खंदाया करें। इसे थारे पाछले ने कोने मारा ढूंढ पे रख्या। ताऊ जी किमे कसर भी ना छोड़ राखी, तो और के लोगे तम? तू तो बोले ना, थारे तो मैं तो आपके नंगड़ से घर के जानू सूं। एक उतरा भाई समय किया, हांड लोग डायरेक्ट तार के बेचदा टायरा में तै। थारा तो किमे ना ठा के ले गए ना म्हारे घर के, घर के तक मत जाओ। छोरे कानी पटर पटर मत बोल्या करो ना, दोनों है मुंह मुंह मारूंगी। कान फूंक वाले भीतर ना हो गए ना। नौकरानी ल्या राखी, बहू तोड़े ल्या राखी है। महारानी, पूरा ही खड़ा हो। बोले से बडली। अरे खड़ा हो ले मलंग। म्हारे घर में खोसड़ा बजवा दिया, तू इब भी कोन जांदा। चल। कोई नहीं, खोसड़ा। चलो, अड़क ले हटा के मुंह आ जा, तीसरे दिन को बात से। अरे गेट ना बंद रखा कर, बीच में कह रखी जाए। बेबे, देवन लाग रहे दोनों जने, अर मेरी तो हिम्मत से कोन बात करण की, बात तो ना करनी पड़ेगी। मेरी एक बात सुन ले, कह जरूर दूंगी, पर जै आज तेरा लोग मेरे ते किमे बोले है ना, तो उल्टी भी सुना दूंगी। कई दिन हो लिए हैं उसके सुनते आनी। पागल है के, उल्टी ना बोल्या करे, अर समझ जाओगा। पागल तो तू हो रही है, मैं तो आज कहूंगी, देख लिए बेशक। मान जा कर तू। सुनो के, उरा ना आइयो, मन्ने थारे बात करनी है। के बात होगी? बात या होगी शाणा, मैं साझ्या कोनी रहूं, मन्ने होना है न्यारी। के बात होई इसी? बात तो थारे भाई पे बूझो कि घर ना आए आदमी ने बारणे आगे ते भजा दे, शर्म तो ना आती होगी इनने। हाँ भाई, के बात होगी? किस ढाल बताओ है? उस बात ने तो छोड़ तू। हाँ। किस ते न्यारा होगी, इसने पूछी एक बारी। न्यारा तो माँ बाबू तै होंगे और किस तै होंगे? क्या तो हुआ, तेरा दिमाग खराब हो रहा है के? कितने के दिन तै अत्याचार सहन करां, पढ़ण भी नहीं देते, काम काम के लाई रखैं, खाण नै ढंग तै मिलता नहीं। मैं बताऊं तन्नै बात है। हाँ। घणा लुगाई की वो काम ना आया कर। क्या तो तू पूछ ले, क्या तो तू पूछ ले इसने, नहीं मैं पूछूं फिर। ताऊ जी, तम नू बता दो, खाण नै पेट भर के तमने रोटी मिले है के? पूरे दिन खेत में काम करो हो, इनकी तो छोड़ दो तम। मन्नै तो खूब दाव मिले सै। क्या मैं दाव मिले सै? जित पांच रोटियां की भूख हो है रे, उत तीन तो सारो हो, और फिर भी नू कहोगे ना तो क्या होएगी? अरे फिर के नाज का सहारे जीवै आदमी, नाज का बैरी होणा जरूरी सै। चा खातर दूध भी कोनी मिलता, हमने तो कोई सी टाइम रोटी मिला तो मिला, ना टाल भी हो जावे है। नू थोड़ी जिया जावे है, काम करां हों तो पेट भर के तो रोटी चाहिए है। पहले बोल का आया करे था, इब या गां ब्यागी है। ठीक सै, घणी पै पै करण की जरूरत कोन्या, दोनों जणी जाके काम संगवा ल्यो अपणा। दूध तो घर में सै, पर थारी माँ बरतण भी देवै, बेच दे है सारा ठा कै नै। अरे बे थारी खातर छोड़ दे के, इसी आई सी तू, पड़गी खा खा के मारे, बस। हारा सा हो रहा तेरा पेट है। माँ बेटे नै या बात आ रही सै, पड़गी। नाज तै ना पड़ी, दवाइयां तै पड़ी सूं। क्या की दवाई दिवावै है? डॉक्टर के रुपये दे है के? किसे दिन देवे तो बेरा पाटे। दवाई के रुपये तेरा बाप दे सै। मेरा बाप क्यों देवेगा? मैं कौन सी बीमार हो रही हूँ? अगली का बाप दे है, कदे बूझी है के तमने? ये क्या नै दे थे और क्या नै सुणे थे, इन्नै माँ तै फुर्सत सै। अरे भाई, मैं तो देख गया समझ, मैं तो होऊंगा न्यारा, बाकी आगे थारी मर्जी है दोनों की, ठीक है? माँ गेल रहोगे तो मैं भी ना रहूं इस घर में। तू भी इन्हें गेल जागी? अपणे घर नै जाऊंगी, चाहे तो अपणा बसा लो और चाहे माँ गेल रह लो। तो हद हो है जेठ जी किसे चीज की, साबे दिन काम करां हां और फिर भी पेट भर के रोटी भी ना मिले के आदमी नै, इतनी तो शर्म आणी चाहिए थारी माँ नै कम तै कम ही। भाई, माँ बाबू के सहारे थाम ना रहोगे ना सीर में, तो मैं के करूँगा? मैं भी ना रहूँ फिर सीर में, मन्नै क्यों खामखा भाई अपणी आत्मा उसणी है। तो भाई हद होया करे एक चीज की, वो काल परसों का ही बतावैं थे के मैटर था, वो मांगण आला आ रहा था, वो भी इस तरियां दुत्कार कै नै भजाए हैं। आज की बताऊं थी। आज की बात थी के बे? भूल जाओ हो जब बे। भूल के जा बस। अरे वो तो ठीक करया, मन्नै ही करया था, शायद जमाना चल रहा सै, दिन में नगा जा सैं और रात नै ठा ले जा सामान, मैं सोच समझ के करया जो किमे करया सै। ऐसा कुछ ना था, ठीक सै ना। और फिर जब वो स्याल दे दिया था तो उल्टा लेणा जरूरी ना था। कोई नहीं, मान के नहीं, मन्नै नू सुणी थी, तड़के माँ गाम जाओगी, और माँ के गाम जाते बाबू तै बेशक बात कर लियो, मन्नै बेरा है उनके आगे तो तम भी कोना बोल सकते। कोई बात कोनी, माँ नै चली जाण दे, फिर करांगे बात बाबू तै। मैं तो जकरा ठाऊं कोनी भाई, पहले थाम हो जाओ, थारे सहारे मैं भी हो जाऊंगा। ठीक। ई बड़ा पीछा छुटाओ हो थाम, बाबू तै तो बात कर सको हो। सिर्फ तेरी खातर होण लाग रहा सूं, समझ में आई बात है? ना, तम तो दुखी कोना पा रे जेठ जी, तम तो सब किमे म्हारी खातर करण लाग रहे हो। ले जा रे भाई, इसने मेरा माथा खराब ना करवा। ठीक है। बाबू, एक बात करनी तेरे से। हाँ, बता भाई। हमने न्यारा होणा दोनों नै। न्यारा होणा है? हाँ। अरे, तेरा दिमाग खराब सै, न्यारा किस तै होगे? न्यारा इब थारे तै होवांगे। माँ किमे खाण नै देती ना बात ना, अड़ै नू भूखे भूखे के पल्या जा है। अच्छा, खाण नै ना देमती, अरे फिर ओड गोड उए पड़ गए, बिना खाए पिए। तो नू थोड़ी ना अगर बाबू खाण पीण नै, सब क्यां के ऊपर पाबंदी ला रखी, सब क्यां के ऊपर ताला ला रखा है। अरे तो घर बसाण नै पाबंदी जरूरी हो है, किमे नियम कायदे कानून भी होते होंगे घर के, अगर सब के खुला ही छोड़ दे। इतनी पाबंदी कोनी होया करे बाबू, थोड़ा हिसाब सरका होया करे, नू थोड़ी। अरे तू भी इस तरह की बात तू भी करण लग गया, तेरी माँ का डर कोनी लगता तन्नै? तो बाबू डर तो घणा ही लाग गया सै जी, पहले हम तेरे तै कही है, इब नू बताओ नहीं, सब किमे आंख्यां देख लिया, हैं? कै दिन तै काम चाल लगा, थारी बोड़िया देख ले, डालडा घी खा खा के किसी मोटी होगी बता, बालकां की बूझ नै सूध बता, ना डॉक्टर के ले जाण देंदी। ले भाई। हैं? पोता पोती आले हो जाओ और इब नै बता, बढ़िया डॉक्टर का इलाज करवा और दोस्त का। डालडा घी खा खा के मोटी होगी। अरे कद सी डालडा खवा दिया, देही में किमे बढ़िया खाणा पीणा लाग रहा, जब मोटी हो रही है, डालडा खा खा के मोटी होगी। तो चार रोटियां की भूख हो, उड़ै तीन रोटी मिल रहे हैं बाबू, बता नू के काम हो है, सब दिन फिर खेत में पिल्लो। एक कट्टा ले ले आलू का, वो सब्जी आला धोरै, पूरे महीना वो चाले, एक लाल मिर्च की चटनी और का आलू। बनवारी, बात तो ठीक है, पर किमे न किमे तो राखणी पड़ेगी। ओ भाई देख, जब ताईं थारी माँ नहीं आ लेती ना, इतना मैं नहीं कर सकता किमे, जो कुछ करेगी वा करेगी, और तुम देख लियो फिर। तो माँ तै तो बात तू ए करिए बाबू, देख। हाँ, मन्नै मरवा दो, माँ तै बात तू ए करिए। कोई ना, ना करिए तू, तू कर लेगा। मैं कर लूँगा बाबू, के मैं बात कोनी, घणे दिन हो ली, कती हद हो ली है। हाँ तो तेरी माँ तै बात कर लियो, अर जो काम करणा है कर लियो। तो न्यारे तो होवां ए बाबू, देख। हाँ, हो जाओ न्यारे। ये म्हारे दो हाथ सैं, और पाड़ ले जियो। न्यारे होवांगे। फिर किसी सोच आगी। असल में वा सै ना, उसने कर रखा है यो सारा काम। आ लेण दे देखां। अर मैं तो न्यू कहूँ, एक बार होए जाऊँ, जब बेरा पाटैगा उन्हें। सारी हाण कती न्यू आंत में छोड़े रहेगी। हे राम, नाश जागा इन टेम्पू आळ्यां का भी। बता, अड्डे तै घर ताईं के 20 रुपये, 20-20 रुपये होया करै टेम्पुआं का भाड़ा, 5 ले ले, 10 ले ले, बता। हे राम, बेरा ना उन ढांढां नै घर में के मचा राख्या होगा, ताळे तोड़े पावैगी, के नाश करे पावैगी। माँ हांडै चोत्थी चोत्थी नै, बेटे बिटोड़े बकसैं, औलाद भी इसी ए सै। अर वो ढंगर का बेरा ना के करे पावैगा, बेरा ना खोला कै टाइम पे धार काढ़ी होगी, नहीं काढ़ी होगी, के करे पावैंगे। किते बाहर लिकड़न की भी ना छोड़ राखी, एक भी माणस का काम। ओड गाड़ी लेंडा, एक भी माणस काम का नहीं, ओड बड़े कुणबे में। धंधा फूकणा पड़ेगा। अच्छा भला धंधा पंडा छूट रहा था, करके खावैं थे, पर ना, न्यारे कर दो इन्हें। अरे एक बार न्यू नहीं, अकल नहीं उसमें कती भी। अरे बाळकां नै अपणे हिसाब तै काम करण दे। हे राम। अरे, आ गई तू? हाँ। अरे, एक आध दिन तो रह आवै। अच्छा, इनके भरोसे घर छोड़ दूं? एक आध दिन तो रह आवै। इनके भरोसे? घर तो इनके भरोसे छोड़ना पड़ेगा ये। क्यों? क्योंकि अगले बड़े बड़े माणस हो गए, न्यारे होण की बात कहैं हैं। न्यारे होण की बात करै हैं? कुण सा कहै है? दोनों कहैं हैं, कुण सा के कह था? देख्या, तू तो न्यू कह एक दो दिन और रुक आवै। मैं एक रात अपणे पीहर डट के आई हूँ, तड़के आई हूँ तो न्यारे होण की बात। एक रात और डट जाऊँ है तो आंगण में तै भीत खींची पावै। तो इब के करै, न्यू बता नै। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, जब पहले समझ जाती न, ना इनके ऊपर यो काम करती, तो के बेरा चले जाएं। तू इन्हें बुला, इन्हें न्यारे करांगे, पाछे बतलाऊंगी पीहर की तो। मैं ना बुलाता, तू देख ले अपना। अरे, कित गए सारे? आ जाओ, मैं करूंगी थमनै न्यारे। आ गया। मुश्किल है, कट्टे लाए। ना। तेरी बाट देखां थे कि तू कोडाणी आओगी। मन्नै बेरा है, मेरी बाट कोई ना देख रहा, थम बाट देख रहे हो न्यारपणे की। हाँ तो माँ, न्यारे तू ही तो करेगी। अच्छा, थमनै सीर का टुकड़ा हजम कोनी होवै, न्यारे होगे थम। सीर में टूक ठ्यावै कित सै माँ? बता दे बे। हाँ, हाँ। हाण तो माँ भूखा रहणा पड़ै, चार रोटियां की भूख, उड़ै तीन रोटी खावां हाँ। अच्छा। देख ले, मैं तो कहूँ था, मखा भूखे रह रह के ओड पड़ गए तुम। तो माँ कोई ना, सोनू कह तो हमने कर दिया न्यारे न्यारे। ठीक सै, मन्नै कोई दिक्कत नहीं, हो जाओ न्यारे। न्यारे होंगे किस तै? मेरे तै न्यारे हो है ना, हो जाएंगे, हो जाओ भाई। न्यारे हो के ओड बड़े बड़े देश बन गए ये। ले तो म्हारा जमीन और वो जो भी है घर बार म्हारा बंटवारा कर दे। जमीन? बंटवारा देख लो, तू बोली आधी मैं बोलूंगा। क्यूकर? थारी बहू दहेज में लाई थी? बताओ। ठीक, ठीक, ठीक है। अरे थारी माँ। तो फिर बाबू, हम खावांगे के, भूखे मरांगे के? या बात तो तुमने पहले सोचनी चाहिए थी, जब इतने बड़े बड़े ख्याल आए ना न्यारे होण के थारे दिमाग में, जब सोचनी चाहिए थी, अक न्यारे होगे तो खाओगे के? माँ, तो घर में दो बेटे हैं, तो सबकी में तो आधा आधा होवेगा। न्यारे होगे वे किसे बेटे? यो दही बरगा राह पड़्या, जाओ, खाओ और कमाओ। तो सारे माँ बाबू दे हैं माँ अपणा बेटा बेटी नै तो। मैं सारां बरगी कोनी, आगी समझ में? और ना थम सारां बरगी औलाद, देख लिए थारे लक्षण। अर मैं तो न्यू कहूँ स्याणी, हम कोए से में भी नहीं रहवां। हम क्यों रहांगे? अपणे घर में रहांगे। हाँ। ना कोई खूट दूं और ना कोई कमरा दूं और ना कोई रुपया दूं। हाँ, के करोगे इब? ना, हो ले न्यारे, जाओ। न्यारे होगे ना भाई ये। होण दे, जाओ। किमे ना ही मिलेगा तो के खाओगे? ना माँ, हम ना होते न्यारे। ना, ना, हो जाओ। जाओ, अपने भीतर चलांगे। ना, एक एक किल्ला करवा देती है थारे नाम। अच्छा, तेरा नाम करवा दूंगी मैं? ना मेरे मन्ने तो कही नहीं माँ, ये मेरा बाबू खड़ा, पूछ ले, मन्ने कही थी बाबू न्यारा हूँगा मैं? ना मन्ने कही थी न्यारा होण की। मन्ने कही है कोनी, यो कहो था। अरे मैं भी उसके आया में बोलूं था। मन्ने नहीं कही माँ, देख। तो फिर कह दे अपनी बहू रानी ने। अरे माँ मनी ऑर्डर करवा देगा उसका बाबू। माँ की सुण्या करे, बाप की मान्या करे, तेरा माड़ी मोटी शर्म ना, मैं एक दिन पीर के गई, तमने मरी मान ली मैं। अच्छा नहीं, जे तू ना आवे ना, मन्ने ठीक करे यो। अब मन्ने न्यू कह दी, तेरी माँ ने आण दो, ना तो ये तो कर देते काम ने। मन्ने तो होना कोनी माँ न्यारा, मैं तो तेरे गैल रहूंगा देख। ठीक। हाँ, और ये बता ना होना तो तू। खाट काढ दे बाहर ने, सिर खोपड़ा पाटण दो रे जमा। गाम में बैठूंगी बड़ी सियाण। होंगे न्यारे। जा ने, बस के सुणा है? काढ दे खाट। सारा करा करा गुड़ गोबर कर दिया। इसका अकल कोनी लगा कि मन्ने के और सोचना पड़ेगा। आ जा बेबे, आ जा नीचे। एक घंटा हो तेरी बाट देखदी ने। के हो गया? ये ऊपर आला तो छोड़ दे, नीचे झमेला कोन सुलझाणा के? जीजी, मैं के सुलझाऊं? तेरे आगे कह तो दी थी न्यारे होण की, तू तो बोली भी कोना। मैं तो एकली भूंडी भली होई। ये भूंडी होण में के था, बोलूं तो थी ये, तन्ने बेरा सै खाण नै आवे सै, अर तेरा आला मान तो ले था थोड़ी घणी। खाण नै के आवे है, मान तो तेरा भी गया था। इब अगली ना तो साझे राखे, ना न्यारी करती। इसने तो नुए बिरान माटी राखणी है अपनी, और किम्मे बात कोना। इन्हें तो फांसी का फंदा घाल राख्या बेबे, बोला ना मारण दूं और ना जीण दूं। बेरा है बेबे, किम्मे करण की जरूरत कोना, इनके सुधरण की बाट देख ले, और कुछ भी कोना अपने हाथ में ही। ठीक है सै बेबे, इनकी हाँ में हाँ और ना में ना राखणी पड़ेगी, जब ये काम चालेगा, ना जीणा हराम कर देगी या। ए जीजी, जीणा हराम तो इब भी हो रहा है, के कसर रह रही है, बाकी नू है के चाल, घेर में चालना है तो, ना तो किम्मे बात सुन लेगी ना, तो फिर बताओगी। आ जा, पहले ही वार हो रही सै काम ने तो, रोज के सांगे रह रहे हैं ये। हो लिए सांग। अरे स्याणी, के बात है? बात के होती, आसंग कोना मेरी। आसंग कोन्या? अच्छा, फिर किम्मे चाह पाणी लिया सै कि ना लिया सै? इसे के करम सै मेरे, जो मन्ने कोई खाट में पड़ी ने चाह पाणी दे दे। चाला पाट गया भाई। अरे सब किमे तेरे हुक्म तै होण लाग रहा, फिर भी तन्ने चाह पाणी ना मिलती। मिले, तू धरी नहीं पावे, क्यों बातां के स्वाद ले है तू भी। के बात, जाण के ना दी के? मन्ने के बेरा, अपनी बहू राणिया ने बूझ। ले मैं कहूँ हूँ, हैं? देखी क्यूकर सिर पर ओढ़ बड़ा मंडासा बांध रही। सिर पाटे, जोर जोर का ना बोले, सहज बोल ले, पहले सिर खोपरा पाटण नै हो रहा मेरा। ले मैं कहूँ हूँ बहुड़िया ने, चाय बना के देगी तने। ए बहुड़िया, ए मंजीता। हाँ बाबू, के बात होगी? काम था के? ए प्रियंका, न्यू बता तने, तेरी माँ ताईं चाह पाणी किमे दिया कोनी, वो बीमार रही। बाबू, चाह पाणी तो जब देवां ना, माँ किमे चीनी पत्ती सामान देवां हमने, जब ए तो चाह बनेगी। चीनी पत्ती सामान मतलब थारे धोरै कुछ कोन्या? म्हारे धोरै कड़ै है, थमने बेरा कोनी, अलमारी की ताली माँ धोरै रहवै सै। इन्हें भी कति खोपरा खा लिया। मरण नै मर जाएगी, ये ताली का पन्ना ना छोड़े। म्हारे हाथ में थी उनकी सेवा करणी, हाथ पैर दबा दिए, इब जो खाण का बनेगा ना, वो माँ के हाथ में है। ले मैं कहूँ। ठीक सै। चाय बना उस खातर। ठीक सै, कह दो और दे दो सामान, बना दूंगी चाय। ये सब क्या है ना, कति न्यू बांधे रहेगी। स्याणी, एक बात बता, ये चीनी चाह पत्ती के भी तू ताले मारे राखे, या कौन सी अच्छी कार सै? अरे वा चाह कित तै बना के दे? ओ सच जननू खाऊं खिंडाऊं करवा दूं इन पे। इन अंदाजा थोड़ी सै, बालक सैं तो, अक के चीज कुकर बरत्या करे। हाँ, खाऊं खिंडाऊं कित तै। इब तेरे देखे ना चाहणिया कानी पाँव हो रहे हैं, हैं? तेरी चालण की आसंग ना, चीनी कुण दे बुन्ने? अरे क्यों डूब रही सदा हूँ, हैं? फूक फाक दे ने, बता। तू मरया पाछे भी तो इन्हें न करणा है। तू तो नुए माला फेरी है कि मैं मर जा। इन बालकां ने किमे लखण सिखा के जा ना जा। ये कौन सा लखण सिखाओ तू? उनका पेट काट काट के, काट काट के वो सारे तक कहे जा हैं, तीन रोटियां की भूख हो तो दो खाणी पड़े हैं। बड्डे स्याणे नू कह के गए हैं, भूख तो कम खाणा चाहिए, उम्र बध्या करे। हाँ, बधा ले तू, अंबर में पां ला दिए, उम्र बधा के। तू साबत दिन मेरे धोरै बैठा बैठा मेरे मरण की माला फेरे जा, मेरे क्यां में उम्र बधैगी? अरे मरणा सब नै सै, न्यू बता कुण जी गया इस धरती पे? बड्डे तै बड्डे मर गए, हैं? उसके बाद किसे नै ये देश चलाया कि ना चलाया? फूक दे ठा के इन तालियां नै। ऐसे मैं न्यू कहूँ, आच्छी कहूँ हूँ तन्नै, अरे इब्बी भी टेम सै, सुधर जा, संभल जा, दे देवा दे के मना बात सै। क्या छो मारे बाबू? अरे ठीक छो मारे हूँ, एक ना एक दिन मन्नै आणा ही था। मैं तो इतने दिन तक न्यूए चुप था, मखा ले संभाल लेगी, संभाल लेगी, संभाल लेगी, पर ना। तू बता भाई, तेरा बाबू ठीक कह सै कि मैं गलत करूँ सूं? अक नू कह ताली बहुआं नै दे दे। इब या निशानी बहुआं नै के बेरा कौन सी चीज कितनी बरत्या करे, क्यूकर बरत्या करे। अरे तू छाती पे धर के ले जागी के ताली नै? न्यू बता के करेगी ताली का इब? अपनी हालत दिखे सै तन्नै। माँ, बाबू बात तो ठीक कह सै, उननै तो जिम्मेवारी का एहसास होणा चाहिए, हैं? इब इतनी तगड़ी बीमार हो रही है तू, खुदा न खास्ता ले, मैं तो के मुंह तै बात कहंदा अच्छा लागूंगा, किमे तरह हो जा, तो उननै किते लेणा देण का तो कोनी बेरा, सै किते आस पड़ोस में व्यवहार उनका, कोई ना जाणता। ए, चाह बनाण ताई की भी चोर हो रही है, न्यू बता तन्नै खुद नै सोचनी चाहिए। थोड़ा बहुत बता बता के करवा ले, उननै थोड़ी बहुत समझ आवे। हाँ, करवा लेगी बता बता के, बता बता के यो हाल कर दिया। अरे मैं तो कहूँ सूं तन्नै, बार बार कहूँ हूँ, दे दिवा दे उन्नै चाबी, उन्नै बुला ले उन्नै, बोड़िया नै, दोनों नै। घर छोड़ के आ रही है वो, बिरयानी जाई सै माँ। उनका के घर कोन्या, उननै के संभालना कोन्या? अक तेरा ही न्यारा घर सै, छाती पे धर ले जाइए इन्हें घर नै। अच्छा, तो बस क्यों ताता हो रहा है? ताता हो रहा है, होना ही था मन्नै एक दिन। अब कर लेंगे आप, मन्नै के छाती पे धर के लेके जाणा है, खिंडाओगे तो इनका। जब ना, जब तू किमे करण देगी, उन्नै सौंप किमे, जब तो करण जोगी होंगी। इब तू चुप हो जाएगा, बुला देगा उन दोनों नै। अच्छा, बुला भी मैं दूं। मन्नै के करणा, मैं तो इनके भले खातर कहूँ थी, बता, मन्नै के चाहिए, दो टूक चाहिए। बुला रे एक बार उन्नै, बोड़िया नै। सुणै सै के? माँ बोल रही थी। ये किमे ना कहते जीजी, मैं कहूँ थी। के हो गया माँ? बस बेबे, मेरी आप संग ना रहती और मेरे पर थारे घर की जिम्मेदारी का बोझ और ना ढोया जाता। ये अपनी चाबी पकड़ो और मन्नै राम के नाम लेण दो। संभालो अपने घर बार नै बेबे। ल्यो। हाँ, चाबी अपना ले लो, ठीक सै। आप करया करो, लेणा देणा जो भी है। देवी मन भारी सही तो ले लो। भाई, हम के तेरी सेवा पाणी में कोई कसर छोड़ां हां? और बाकी नू बताओ, चाहण की चीज तो घर में बरती ए जांगी। नू ताला बंद करके कितने दिन राखो है तम? ए, इब जब आ गई मेरी समझ में, इब थम भी तेरे ससुरे की ढाल सुणान लाग जाओगी के मन्नै? जाओ, सारां खातर बढ़िया दूध पत्ती बणा के ले आओ। खड़ी में ना रहो, जाओ ही। हाँ, ले आओ, समझ आ पड़ा। अर वो इसका वो फीस प्यास आला कर दे रे माँ। वो अलमारी में ना वो बैंक की कापी धरी है, कढ़वा ले ये रुपये। और लग जा नौकरी। मैं न्यू कहूँ था, मेरा भी एक वो ट्रैक्टर कढ़वा दे रे माँ, वो कै लुहा रूं खेत में। और दूसरे मांग मांग के ना सारे अनबो करना पड़ा है। इब ट्रैक्टर दुआण भी मैं जांगी के? क्या की तो भर दे कि मैं तो कर ले। मैं तो न्यू ए बाट देखूं था, देखां कोडा नसी बोल है। अरे देवा तो मैं सब किमे ल्याऊं। बाट तो तू मेरे मरण की देखा था, मरी तो कोनी मैं। हाँ, तेरी मरण की बाट देखूं था। जा रे, ले आइए। मेरी गैल चाल पड़िए तड़के, दिवा ल्याऊंगा ट्रैक्टर। ले आऊं बाबू फिर कागज से। हाँ, लिया। तू क्या की बाट जाके देखे है? वो बैंक की कापी कढ़वा के अपनी फीस भरया उन्हें। साबत कुणबा तैयार ही बैठा था, क्यों ऐसी चाबी थी, आवार क्यों ऐसी? मन्नै के है, आप करेंगे, आप कमाओगे। इब आगी समझ में, आप करेंगे, आप कमाओगे। रोला ना मचावे, चाह बन जब ठा दिए मन्नै। स्टोरी देखने वाले सभी दर्शकों को हमारी पूरी टीम की तरफ से प्यार भरी मीठी मीठी राम राम। तो भाई, तमने देखी म्हारी कहाणी, के कंटेंट लाग्या, किसा मामला लाग्या, कमेंट करके जरूर बताइयो। अर मैं तो और भी आम आदमी नै भी या कहूँ हूँ, बड्डे स्याणे नै या कहूँ कि बाळक जब समझदार हो जाए तो भाई जिम्मेदारी उस पर सौंप देणी चाहिए, कोई इसका लगेड़ नहीं राखणा चाहिए। ज्यूकर हमनै मुश्किलां तै या समझाई सै, सहज ही काबू में नहीं आई है, तुमने देखा होगा, मुश्किलां तै समझाई है। तम भी भाई अगर कोई इस तरह का मामला हो तो भाई तम भी समझाण की कोशिश करो और बाळकां पे जिम्मेदारी सौंपो, ताकि वो भी अपने बाळकां नै इस तरह की सीख दे सकें। हाँ, स्याणी। किमे रह गया के और कहूँ? हाँ, अर भाई, ये चैनल ने सब्सक्राइब कर दियो। के? और वो सब्सक्राइब के कह दे? जो करया करे वो ए। अर ने घंटी आला बटन दाब दियो और कमेंट करके जरूर बता दियो। हाँ, ठीक सै। जय हरियाणा, जय हरियाणवी।